फ़ख्रु मुंहिंजो इन ॻाल्हि ते ज़रूरु आहे त मां सिंधी आहियां। ऐं सिंध सां, सिंध जी मिटीअ सां, सिंध जी ॿोलीअ सां मूंखे मुहबत आहे। पहिरीं आउं हिन ॻाल्हि ते अचां सिंधी अदबी संगत जे हवाले सां, उनखां पहिरीं आउं हिकिड़ी ॻाल्हि करणु चाहियां थो, मूंखे इजाज़त हुजे। इहा ॻाल्हि कल्ह खां वठी मुंहिंजे पेट में सूर पई करे। ॻाल्हि हीअ आहे, थोरी रिलीवेंसी ज़रूरु आहे त जंहिंजे बारे में ॻाल्हि आहे उहो शख़्स बि सिंधी हो। हुन जूं वॾियूं ख़िदमतूं सिंध लाइ रहियूं। सिंधियुनि सां इस्लामाबाद ऐं फॉरेन सर्विसिस खे भरे छॾियो हुअईं शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो। उन जे बारे में मां इहा ॻाल्हि इन करे थो चवां जो हिकिड़ी मुंहिंजे अंदर में बेचैनी आहे, मां उहा ख़तमु करणु चाहियां थो त जो कुझु उन जे बारे में कल्ह चयो वियो मां उन जो जवाबु ॾियणु चाहियां थो। मूंखे हीउ मौक़ो मिलियो आहे। मीडिया वारा आहिनि, मुंहिंजा दोस्त सहाफ़ी बि आहिनि, चाहियां थो त मुंहिंजो इहो जवाबु इख़्तियारी ॿिया जेके आहिनि भुट्टे जा वारिस त ख़ैर कोन्हनि, पर बहरहाल उन्हनि ताईं पहुचाईं। कल्ह मुस्लिम न्यून जे हिकु शख़्स हनीफ़ अब्बासी पिंडीअ में वॾी गुस्ताखी कई आहे भुट्टो साहिब जे ख़िलाफ़। चयईं त पीपल्स पार्टी वारा वज़ाहत कयां त मुंहिंजो ताल्लुक़ पीपल्स पार्टी सां हाणे कोन्हे। हा, बेनज़ीर भुट्टो शहीद जे दौर में हो। मां वॾो जियालो होसि, एक्टिव होसि। बीबी शहीद चाहींदी हुई, इज़त कंदी हुई, लाहौर ईंदी हुई, मूंखे चेयरमैन पीपल्स कल्चरल विंग बि बनायो हुअईं। त उन चयो त ही पीपल्स पार्टी वारा जेके आहिनि ये कहते रहते हैं कि भुट्टो ज़िंदा है, भुट्टो ज़िंदा है, जबकि भुट्टो मर चुका। मूंखे उन जे इन लफ़्ज़ ते वॾो इख़्तिलाफ़ु आहे जो चई भुट्टो मर चुका। जवाबु उनजो शाज़िया मरीज़ ज़रूरु ॾिनो आहे, पर उहो काफ़ी न आहे। जवाबु उनजो इहो थो बणिजे त हुन इहो चई त भुट्टो मर चुका, इहो चई हुन क़ुरान हकीम जी तौहीन कई आहे। अल्लाह सुब्हानहू व तआला जे इरशाद जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे जॾहिं त क़ुरान थो चवे त शहीदनि खे मुर्दा न सम्झो, शहीद ज़िंदा आहिनि। भुट्टो बिलाशुबा शहीद हो, जंहिंखे न सिर्फ़ु पाकिस्तान बल्कि पूरी दुनिया तस्लीम कयो, बल्कि उन्हनि जजनि जिन सज़ा ॾिनी हुई उन्हनि बि तस्लीम कयो त असांजो इहो ग़लति फ़ैसिलो हो। जॾहिं ग़लति फ़ैसिलो हो त हिकु बेगुनाह खे फांसी ते चढ़ायो वियो, उहो शहीद हो। शहीद मरंदा न आहिनि। पीपल्स पार्टी वारनि खे घुरिजे त जॾहिं क़ुरान हकीम जी तौहीन पेरिस में, स्वीडन में, न्यूज़ीलैंड में थी त वॾा एहतिजाज थिया, हिन ते बि एहतिजाज थियणु घुरिजे। हाणे आउं अॼु जी इन तक़रीब जे हवाले सां शुक्रियो अदा कयां थो। 75 साल डायमंड जुबली मल्हाई पई वञे। 75 सालनि में पहिरियों दफ़ो मूंखे रिकग्नाइज़ कयो वियो आहे ऐं सिंधी अदबी संगत जी हिन 75 साल तक़रीब में पहिरियों दफ़ो 75 सालनि में मूंखे शरीक थियण जो मौक़ो ॾिनो वियो आहे, जंहिंजो शुक्रगुज़ार मां सलीम अहमद साहब, ताज जोयल साहब ऐं ख़ासि तौर ते महताब राशिदी जो आहियां। छाकाणि जो महताब राशिदी तॾहिं त 8 या 11 सालनि जी हुई, पर उहा सुञाणंदी हुई, हुनखे ख़बर हुई
त मुंहिंजो ताल्लुक़ सिंधी अदबी संगत सां हो। चयो वियो आहे त जोए साहब बि चयो त 75 साल जो मतिलबु त 1946 या 48 खां हीअ सिंधी अदबी संगत हुई। तॾहिं त ख़ैर आऊं बि 8 सालनि जो हो, महताब त ख़ैर ॼाई बि कोन हुई, केतिरा तव्हां मां ॼावा बि कोन हूंदा, यूसुफ शाहीन साहब खे ख़ैर ख़बर हुजे। अलबत्ता जॾहिं 1955 में वन यूनिट ठहियो, रेडियो पाकिस्तान हैदराबाद होमस्टेड हॉल में बि ठहियो हो, त उते असां ड्रामा कंदा हुआसीं ऐं कॉन्ट्रैक्ट थींदा हुआ। ड्रामो वरी 15 ॾींहंनि जो कॉन्ट्रैक्ट, वरी मंथली कॉन्ट्रैक्ट, वरी सालाना जॾहिं थियो त पोइ स्टाफ आर्टिस्ट जी हैसियत सां अनाउंसर बि हूंदो हुउसि, ख़तनि जा जवाब बि पढ़ंदो हुउसि, ड्रामा बि कंदो हुउसि, गीतनि भरियूं कहाणियूं बि पढ़ंदो हुउसि ऐं ॿारनि जी ॿारीअ जो मुस्तक़िल इंचार्ज बि हुउसि, अदा हूंदो हुउसि। उन में महताब ॿार जी ॿारीअ में बि ईंदी हुई, 8 सालनि जी हुई। ऐं त इहो रेडियो सां अहिड़ी तरह इहो वास्तो हो। 1955 में जॾहिं वन यूनिट ठहियो त हिकिड़ी अंदर में बाहि हुई, पर ताक़त न हुई त छा कजे। छाकाणि जो जॾहिं वन यूनिट ठहियो त हेॾनि सिंधियुनि जा हक़ पामाल कया हुआ ऐं पके किले में जेके असांजूं तारीख़ी शयूं रखियल हुयूं, तोपूं ऐं गाॾियूं, कैनन्स अंग्रेज़ी में चवनि था, त तोपूं हुयूं, गाॾियूं हुयूं जंहिं ते तोपूं रखियूं वेंदियूं हुयूं ऐं शायदि उन में उहा तोप बि हुई जंहिंखे होशू शीदी खणी ऐं आज़ादीअ जे लाइ विढ़ियो हो ऐं इहो नारो लॻाईंदे त मरवेसूं सिंध न ॾेसूं, त इहे सभु हुननि लाहौर मुंतक़िल कया हुआ। असांखे इन्हीअ ते बि वॾी बाहि हुई। वन यूनिट जॾहिं ठहियो त उन में कैपिटल लाहौर खे ई कयो हो। पोइ सिंध वारनि खे वॾी मुश्किल पेश थींदी हुई त हुननि जा जेके कमकारी हूंदा हुआ उन्हनि खे लाहौर वञिणो पवंदो हो। बहरहाल गाॾी अॻियां, पोइ असां अॻियां गाॾी हली हिकु सुबुह जो आउं तिलकचाड़ी मथे सॼे पासे घिटी हूंदी हुई, उन में असांजो घरु हूंदो हो ऐं ॿिए पासे वरी श्रीघाट ऐं शाही बाज़ार हूंदी हुई। असां जेके अनाउंसर हुआसीं, सीनियर अनाउंसर पहिरीं खां लतीफ़ अब्बासी हूंदो हो, पोइ आउं बि अनाउंसमेंट बि कंदो हुउसि। त घणो करे सुबुह जो ट्रांसमिशन जेको 6 या 6:30 बजे थींदो हो ऐं उन में ओपनिंग अनाउंसमेंट थींदी हुई ऐं तिलावत कलाम पाक कराचीअ खां रिले थींदी हुई, त उहा ट्रांसमिशन अनाउंसर वठण खां घबराईंदा हुआ त सुबुह जो केरु 5 बजे उथे ऐं पहुचे। पर मां पाण ख़ुदि चवंदो हुउसि त न, मां सुबुह जो ट्रांसमिशन कंदुसि। पोइ मां ईंदो हुउसि, घरां पंधु निकिरंदो हुउसि, सॼी शाही बाज़ार लश कंदो, गर्मियुनि में सर्दियुनि में। पोइ पके किले खां यू टर्न वठी पोइ होमस्टेड हॉल जेको हूंदो हो टकरी ते हूंदो हो मथे, ऐं थधि ॾाढी हूंदी हुई टकरी ते, वॾी थधी हवा लॻंदी हुई। 6:30 या 6 ट्रांसमिशन शुरू थींदो, आउं 5 बजे पहुची वेंदो हुउसि। स्टूडियोज़ में वञण खां पहिरीं होमस्टेड हॉल में वॾो लॉन हूंदो हो, मां उन ते बेंच हूंदी हुई सीमेंट जी, मां उन ते विहंदो हुउसि। छो विहंदो हुउसि इहो राज़ आहे, इहो आउं न ॿुधाईंदुसि। बाद में जॾहिं वक़्तु थींदो हो त पोइ वरी स्टूडियोज़ में वेंदो हुउसि, अनाउंसमेंट कंदो हुउसि त रेडियो पाकिस्तान हैदराबाद अॼु जी इहे। पोइ आख़िर हिकु सुबुह अहिड़ी आई, उहो 1958,
हिकु सुबुह अहिड़ी आई जो आउं मामूल जे मुताबिक़ जीअं ई रेडियो स्टेशन ते पहुतुसि त गेट ते आर्मी वारा बीठा हुआ। मां हैरान थियुसि, हुननि मूंखे रोकियो ऐं अंदरि वञणु न पिए ॾिनो। कौन हो? मैंने कहा मैं ड्यूटी पर आया हूँ, अनाउंसर हूँ, अनाउंसमेंट करनी है मुझे। पोइ तॾहिं ID कार्ड कोन हूंदा हुआ, पर रेडियो जा ई स्टेशन डायरेक्टर असांखे कार्ड ॾिना हुआ रेडियो स्टेशन में एंटर थियण जा। उहो मूं ॾेखारियो त पोइ हुननि मूंखे अंदरि अलाउ कयो। ऐं होमस्टेड हॉल में तॾहिं 1 किलोवाट जी स्टेशन हुई, 50 किलोमीटर ताईं आवाज़ु वेंदो हो। 3 स्टूडियो हूंदा हुआ, हिकु सिंधी स्टूडियो, हिकु उर्दू जो, विच में बूथ हूंदी हुई जंहिंमें असां अनाउंसमेंट वग़ैरह कंदा हुआसीं। बिल्डिंग जे पोयां इहे स्टूडियोज़ हुआ। पोइ आउं जॾहिं स्टूडियोज़ वियुसि त ड्यूटी रूम में ड्यूटी ऑफिसर वेठो हूंदो हो, त मां जॾहिं ड्यूटी रूम में दाख़िल थियुसि त ड्यूटी ऑफिसर जी कुर्सीअ ते आर्मी ऑफिसर वेठो हो। मूं सलाम कयो, हुन ॿुधायो तो माशाल्लाह हो चुका है। अब ये है कि आप क्यू शीट रखियल हूंदी हुई ड्यूटी टेबल ते, उन में अनाउंसर जो नालो हूंदो तो मुझो नालो हो लिखियल, तो आपने अनाउंसमेंट करनी है तो आपने वो कुछ कहना है, वो कुछ अनाउंस करना है जो हम कहेंगे, जो हम लिख कर देंगे आपको, करणो पियो। पर ऐं पोइ हमीद नसीम साहब स्टेशन डायरेक्टर हो, एम्बियन सारी, इज़िया सिश्ती, ये प्रोग्राम प्रोड्यूसर्स हुआ, तो ये सब स्टेशन डायरेक्टर जे ऑफिस में वेठल हुआ। आर्मी जा ऑफिसर कर्नल वग़ैरह बि हुआ। उन्हनि नाश्तो वाश्तो बि घुरायो, उन्हनि खे खारायो हो। हाँ, थोरो ॻाल्हाइण ॾियो यार, मां 75 सालनि में पहिरियों दफ़ो ॻाल्हायां पियो। 75 साल वॾो अरसो आहे बाबा। त बहरहाल उन्हनि आर्मी वारनि असां सां का ज़्यादती न कई, इज़त सां। इहा तारीख़ आहे। मां इन करे थो चवां, केतिरा तव्हां मां ॼावा बि कोन हूंदा या उन्हनि खे ख़बर बि न हूंदी। अञा त ख़ासि ॻाल्हि त अञा अॻियां मूंखे करणी आहे, उहा हीअ त बहरहाल पोइ छा थियो जो माशाल्लाह में ऐं हिकु तरफ़ 1 यूनिट ऐं मथां माशाल्लाह में अयूब ख़ान तालीमी पॉलिसी वधाई हुई। उन पंहिंजे तरफ़ां हिकु तालीम पॉलिसी ॾिनी हुई। उन में उन सिंधी ॿोलीअ खे निसाब मां कढी छॾियो हो, जंहिं ते असांखे त बिल्कुलु उहो मंज़ूर न हो। पोइ उन दौर जा, हाणे मां अचां थो सिंधी अदबी संगत ते, पोइ उन दौर जा जेके अदीब शाइर हुआ, उहे सभु हिकु थिया। शेख अयाज़ चेयरमैन हो, मोहम्मद इब्राहिम जोयो, मक़बूल भट्टी निहायत जज़्बाती ऐं सिंध सां मुहबत करण वारो शख़्स हो। अब्दुल्ला ख़ाब शाइर हो, उनजो भाइटियो हो, ऐं सिंध यूनिवर्सिटी प्रेस जो मैनेजर हो। ऐं उहा सिंध यूनिवर्सिटी तॾहिं जामशोर में कोन हुई, नौदियाला स्कूल जेको हैदराबाद में आहे, उन में ओल्ड यूनिवर्सिटी, सिंध यूनिवर्सिटी, उन में प्रेस हूंदी हुई यूनिवर्सिटी जी, उनजो मैनेजर हो। सिंधी अदबी संगत जे तरफ़ां हर हफ़्ते बसंत हाल में कचहरियूं थींदियूं हुयूं, ऐं उन में जेके सिंधी अदबी संगत जा मेंबर हुआ, अयाज़ क़ादरी, कमर शहबाज़, तनवीर अब्बासी, मुमताज़ मिर्ज़ा, बुरदा सिंधी, हमायूं, नियाज़ हमायूनी, अहिड़ी तरह सां ॿिया उन दौर जा जेके अदीब शाइर सभु, परवानो भट्टी, सरवेज सिजावली वग़ैरह वग़ैरह, इहे हूंदा। ज़ीनत अब्दुल्ला चन्ना जी घरवारी हुई ज़ीनत, उहा बि सिंधी अदबी संगत जी मेंबर हुई। मजीदा सुल्ताना भुरगुड़ी, जेका अदीब कोन हुई, शाइरा कोन हुई, पर ग़ुलाम मुस्तफ़ा भुरगुड़ी जी घरवारी, उहा बि सिंधी अदबी, उनजो बि तालुक़ु हो। हकीम शमसुद्दीन जी घरवारी, उनजो बि तालुक़ु सिंधी। पोइ जेका हर हफ़्ते कचहरी बसंत हाल में थींदी हुई,
पोइ उते को अदीब पंहिंजो को मक़ालो पढ़ंदो हो ऐं को शेर पढ़ंदो हो। हिकु दफ़ो त ज़ीनत बेगम ज़ीनत अब्दुल्ला चना अफ़सानो पंहिंजो पढ़ियो हो। इहे कचहरियूं थींदियूं हुयूं। पर पोइ असां न सिंधी ॿोलीअ खे निसाब में आणण लाइ ऐं वन यूनिट टोड़ण लाइ पोइ मां गवर्नमेंट कॉलेज में पहुची वियो हुउसि, फस्ट ईयर में हुउसि या सेकेंड ईयर में। पोइ असां जलसा जुलूस कढियासीं ऐं उन में नारा लॻाईंदा हुआसीं त वन यूनिट नामंज़ूर और सिंधी ॿोली को निसाब में शामिल करो। आर्मी जा ट्रक में असांखे विहारे ॿोलाड़ी छॾे ईंदा हुआ। पोइ ॿोलाड़ी में खां वरी जेके वारीअ जूं रेतीअ जूं ट्रकूं पथरनि जूं ट्रकूं ईंदियूं हुयूं उन्हनि में वेही वरी असीं हैदराबाद वरी जुलूस कढंदा हुआसीं त वन यूनिट नामंज़ूर ऐं सिंधी ॿोली को निसाब। पोइ हफ़्ते 10 ॾींहं लाइ मूंखे जेल में बि विधो हुउमि, ॿियनि खे बि विधो हुउमि। ऐं बिल आख़िर पोइ असां मीटिंग कई। अच्छा, मीटिंग जे लाइ सिंधियत जी ऑफिस जंहिं ॾिनी हुई उन शख़्सियत जो नालो हो डॉक्टर उबीद अली सिराई। हैदराबाद सदर में कराची होटल जे साम्हूं हुनजो होम्योपैथ जो ईअं नंढो दवाख़ानो हो ऐं त उनजो हिकिड़ो ॿियो दुकानु उहो बि कराची होटल जे साम्हूं ई हो। उहा हुन असांखे सिंधी अदबी संगत जे लाइ ऑफिस जे तौर ते ॾिनी हुई। ऐं उन कराची होटल बि अदीबनि शाइरनि जो मर्कज़ हो। जीअं लाहौर में पाक टी हाउस आहे, उन में केरु केरु जमा थींदा हुआ। GM सैयद बि कॾहिं कॾहिं ईंदो हो। शेख अब्दुल मजीद सिंधी घणो करे ईंदो हो। जॾहिं बि कराची खां ईंदो हो, हैदराबाद में हूंदो त तक़रीबन रोज़ ईंदो हो। ऐं मौलाना ग़ुलाम मोहम्मद गिरामी साहब बि हूंदो हो। शेख अली मोहम्मद चीफ एडिटर इबरत जो उहो हूंदो हो। सैयद सरदार अली शाह मेहरान अख़बार जो चीफ एडिटर उहो हूंदो हो। ऐं अहिड़ी तरह ॿिया सहाफ़ी ऐं इहे पंहिंजो लीड सियासी उहे हूंदा। असीं बि ईअं पुठियां वेठा हूंदा हुआसीं, ॻाल्हियूं ॿुधंदा हुआसीं, सिखंदा हुआसीं। बिल आख़िर उन ऑफिस में सराई साहिब जे ॾिनल दुकान वारी ऑफिस में असां मीटिंग कई त भई असीं सिंध जो दौरो कयूं। सिंध जो दौरो करे सिंधियुनि खां सहियूं वठूं, रसीदूं छपायूं। उन रसीदुनि में असीं लिखूं त पंहिंजो वन यूनिट नामंज़ूर और सिंधी ॿोली को निसाब में शामिल करो, हेठां सिंधी अदबी संगत। पर रसीदुनि खे का प्रेस छापे न पई। माशाल्लाह लॻल हो, सभु ॾिनल हुआ। पोइ मक़बूल भट्टी जीअं त उहो यूनिवर्सिटी प्रेस जो मैनेजर हो, हुन पंहिंजो असर रसूख़ इस्तेमालु करे उन प्रेस मां उहे रसीदूं छपायूं। मक़सदु असांजो इहो हो त सॼी सिंध जो दौरो करे ऐं हुनजो वॾो हिकिड़ो वीटो ठाहे उहो अयूब ख़ान खे पेश कंदासीं। असां दौरे लाइ केरु सिलेक्ट कयूं? मक़बूल भट्टी, शमशीरुल हैदरी, मुमताज़ मिर्ज़ा, तनवीर अब्बासी, रुबीना ऐं मां। मुंहिंजो हालांकि मां वरी रिपीट थो कयां त न अदीब न शाइर, पर छा आहे जो थोरी घणी मुंहिंजी रेडियो जे करे शनाख़्त हुई। जो अनाउंसर बि हुउसि, ड्रामा बि कंदो हुउसि, हथनि जा जवाब वठंदो हुउसि, ॿारनि जी बारी बि कंदो हुउसि, त मूंखे इन करे बि वठी विया त माण्हू मूंसां मिली मूंसां ॻाल्हाए ख़ुशि थींदा। रुबीना खे ख़ैर पोइ बाद में न वई, ऐं छाकाणि जो असीं 5 ॼणा मर्द हुआ, हिकिड़ी अकेली हूंदी हुई त उहा न वञी सघी। ऐं पोइ असां उहो दौरो शुरू कयो त असीं पहिरीं नवाबशाह वियासीं। नवाबशाह में बशीर बोरियाणी साहब अदीब हो, उन असांजी असीं कंगला हुआसीं, को ख़र्च त करे कोन थिए सघियासीं त होटलुनि में वञी तरसूं। त मेज़बानी बशीर बोरियाणी कई, जेको उन्हनि ॾींहंनि में शायदि मुंहिंजो ख़्यालु आहे डिप्टी कमिश्नर जे उहिदे ते बि हो। ऐं वरी नवाबशाह खां पोइ दादू में स्कूल जो हेड मास्टर हो ताज सहराई, उहो बि अदीब हो, उहो बि सिंधी अदबी संगत में हो। उन मेज़बानी कई, उतां बि सयूं वठी सभिनी सिंधियुनि खां। वरी वियासीं लाड़काणे ज़ेबाकली वॾो हिकिड़ो जोशीलो जवान हो, शाइर बि हो, ड्रामा नवीस बि हो, भुट्टो साहिब जे वेझो बि हूंदो हो। भुट्टे साहिब जूं तक़रीरूं जलसा थींदा हुआ त हू पहिरीं जलसे खे गरमाइण लाइ तक़रीरूं कंदो हो। हू रेडियो पाकिस्तान हैदराबाद में
मुलाज़िम बि थियो हो। बल्कि अगरि मूंखे इजाज़त ॾियो थोरो वक़्तु आउं वठां त ज़ेब आखली जो थोरो वधीक तारीफ़ करायां त जॾहिं सिंधी ऐं मुहाजिरनि जा राइट्स हुआ जंहिं दौर में, उन में जंग अख़बार काले बॉर्डर सां अख़बार छापींदी हुई ऐं हेडलाइन लिखंदी हुई जंग अख़बार त उर्दू का जनाज़ा निकल गया। उन में रईस इमरोवी कितो लिखंदो हो, 4 लाइनुनि जो कितो लिखंदो हो। ऐं त उन दौर में रईस इमरोवी हिकु कितो लिखियो जेको शेर में त मूंखे यादि कोन्हे, पर उनजो मफ़हूम इहो हो त जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके खां हिजरत करे मदीने आया त मदीने वारनि जेके अंसार हुआ उन्हनि पंहिंजा घर पंहिंजूं प्रॉपर्टियूं क़ुर्बान कयूं ऐं उन्हनि खे खुले दिलि सां उन्हनि जो इस्तक़बाल कयो। जॾहिं त असीं हिजरत करे हिते आया आहियूं त अंसार जेके हुआ यानी सिंधी उन्हनि असां सां इहो न कयो। इन जो जवाबु ज़ेब आखली कितो लिखंदो हो इबरत अख़बार में। उन इहो जवाबु लिखियो शेर में किते में, जंहिंजो मफ़हूम इहो आहे त सही आहे नबी करीम सल्लम मके खां हिजरत करे मदीने विया ऐं मदीने वारनि वॾियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं, ख़िदमतूं कयूं, पर नबी करीम सल्लम उते पहुची पाण खे रसूल मदनी सॾायो। तव्हां जॾहिं आया आहियो हिजरत करे त तव्हां पाण खे रईस इमरोवी, लखनवी, अजमेरी, इहो था तव्हां पाण खे देलवी इहो था सॾायो। बहितरीनु जवाबु हो। बहरहाल इहा त ॻाल्हि विच में ज़ेब आखली जे हवाले सां थी वई। ऐं पोइ असीं शिकारपुर में हबीबुल्लाह भुट्टो, उहो बि अदीब हो, उन मेज़बानी कई। उते शिकारपुर मां बि सयूं वठी निकितासूं पंहिंजो सखर में शेख अयाज़ साहब वटि। ऐं ॿियो शाइर हूंदो हो अब्दुल रज़ाक रास, उन वटि कुझु उन वटि रहियासीं, कुझु उन वटि रहियासीं। ऐं सखर जे माण्हुनि खां सयूं वठी उते रशीद भट्टी बि हूंदो हो, मिलियो हो, मक़बूल सिद्दीकी बि हूंदो हो, उहो बि मिलियो हो। ऐं पोइ असीं ख़ैरपुर में प्रोफेसर अता मोहम्मद हामी उन मेज़बानी कई, उते असां इहे सयूं वरितियूं। पोइ वरी जेकबाबाद में अब्दुल करीम गदाई शाइर हो, हालांकि उहो शाइर त हो कुझु उन्हनि जो ज़रा चमचागिरी कंदो हो पंहिंजी शाइरी में, उनजी शाइरी कहाणी कोन्हे, पर बहरहाल हुन असांजी मेज़बानी कई ऐं इन ॻाल्हि ते हू बि एग्रीड हो। इहो पोइ सॼो असां वीटो ठाहे खणी आयासीं अयूब ख़ान खे पेश करिणो हो, पर उहो मौक़ो न मिली सघियो। ऐं जज़्बो अहिड़ो हो सिंधियुनि जो अगरि कलम न हो त आङुर कटे रत सां सयूं कयूं त सिंधी ॿोली को निसाबे शामिल करो, वञू न तोड़ो। बहरहाल पोइ वञू न त टुटो बि, सिंधी ॿोली खे बि एक्सेप्ट कयूं। ऐं पोइ उहो वीटो बि ॿुधो आहे त मुमताज़ महताब हुई जॾहिं सिंधी यूनिवर्सिटी जे सिंधियालॉजी में, त उहो वीटो उते प्रिज़र्व कयल आहे। वॾी महिरबानी तव्हां मूंखे यादि कयो ऐं मूंखे रिकग्नाइज़ कयो त सिंधी अदबी सां मुंहिंजो बि को तालुक़ु आहे। अॼु जे सिंधी अदीबनि ऐं शाइरनि ऐं नौजवाननि खे मां इहो मशवरो ॾींदुसि त बाबा कलम जी वॾी ताक़त आहे, पंहिंजे कलम खे इस्तेमालु कयो अमन मोहबत ऐं भाईचारे में। पर जेकॾहिं सिंध ते ॾाढ थिए, बेइंसाफ़ियूं थियनि ऐं हक़ मारिजनि त पोइ उन पंहिंजे कलम खे तलवार वांगुरु इस्तेमालु कयो।